ले तो कछु बोल। ले तो कछु बोल। मैं? हाँ। काय बोलिहौं मैं? कछु भी बोल। का बोलिहौं यार, तोला मैं यार? कछु भी बोल ना गा। अब कछु काय करे? बने बने हे, सियानी तो। हाँ, बने बने। हाँ। सियानी सियानी कहाँ बने बने कथा है? भौजी बने हे ना। हाँ, भौजी मन कबे त बने हे मन। हाँ, अभी आने ते कैसे? बहुत अच्छा बने। बने हे? हाँ। थोरी थोरे हे? ना, ना। हैं? ना, हाँ। गोड़ थोरे ना थे? ना, ना, ना। पूरा फिट हे। आघू म रेंगथे पीछू? आघू म रेंगही तो का, पीछू म कहाँ रेंगही का? मौका में से ऐसे होथे ना गोड़ ह गा। अच्छा, अच्छा। जुन्ना सही हे ना? हाँ हो, जुन्ना सही हे। ले ठीक हे। ठीक हे तो। अउ कछु करबे त? हैं? अउ कछु करबे? हमर सियानिन कहत रहिस गा बने देख ताकि हाँ करके। हाँ हो। तो तुम्हार सियानिन देखावे वीडियो ला ना? हाँ, नहीं गा। तो तुम्हार सियानिन के वीडियो लागी ला त? हाँ। ले ठीक त। हाँ। तो दोनों झन ना? अब देखो वही तक दे। हाँ। त बढ़िया बढ़िया त नाती जुड़ रखबो ना। हाँ। त इति उति करके चलत रखबो, नंदी खड़े में रखन त। हाँ, हाँ। नहीं हे गा। हाँ। ले ठीक हे। अब कछु कहना हे? कहना हे, कछु कहना था का? वहाँ का है? कहे जी भाई। हाँ। अब काज कही हे यार? जो भी मन आही तेला कह। ले तोरो शादी में ना, जल्दी भी बलाबे मोला, आवे से लॉकडाउन हो गे कभी। ए, जल्दी नहीं शादी कराएंगे हमन अभी। नहीं गा। ऐसो के, इसने मजा नहीं आए। हाँ, इसने नहीं मजा आए। डीजे, हाँ, डीजे से कछु मजा नहीं पाए, नहीं। हाँ, टूरी ह गदर मचाथे, कथे, हमन गदर मचा देथे इनके। हाँ, गदर मचाबो तो बनी कदे। हाँ। बिहान उसने कबे भाई। हाँ, पूरा गदर मचाना हे कदे। हाँ। हाँ। कैसे यार, छोटे भाई? ठीक कहा था ना? हाँ। इसने भी यहाँ मजा नहीं आया। वो बरतिया जाए बर मिले ना, कछु नहीं हे। हाँ। नहीं हे क्या? हाँ। हाँ। आखिरी बरतिया जाबो, टूरी आनबो, काय मतलब के? हाँ, हाँ। हाँ। कम से कम 100, 150 महीने नहीं जाबे त। हाँ, हाँ।